त संगवारी हो, नाम सिर्फ मोर रहिथे कि प्रमोशन हे, लेकिन खाथे पूरा ये मोटू हा। देख लो, पूरा मोटू सेठ हा खा खतम कर देथे। अउ मैं तो सिर्फ दिखावा बर एक दो बाइट खात हूँ वीडियो में, बाकी कुछ नहीं मिले मोला। पूरा ये खा खतम कर देथे, देख लो। गलत बोला। एकर पहले जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के प्राची अउ आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल में, प्राची उपाध्याय ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज के स्पेशल नाश्ता होने वाला है सैंडविच। तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ कि मैं कैसे कैसे टाइप से बनात हूँ। का बनात हस यार? मैं हा चेज भाजी बनात हूँ, लाल चेज। लाइट यहाँ गोल हो गए संगवारी हो, यहाँ बहुत नाटक चलत रहिथे। मेंटेनेंस मेंटेनेंस के लाइट ला गोल करके घोटाला करत हे यहाँ पूरा। 7-7, 8-8, 10-10 घंटा लाइट भी बंद रहिथे। 9 बजे, 6 बजे। अभी हर बुधवार के नाटक चालू कर दे नया, हर गर्मी में ही खेल रहिथे एकर मन के। तेकर नाम से वाला लाइट ला चालू करके हमन ये सैंडविच बनात हे, वो चेज भाजी, लाल चेज हे। हाँ, लाल चेज हे। लाल चेज बनात हे अउ सैंडविच बनात हे। सैंडविच। देख सकते हो, मसाला भी रेडी है। मसाला बना के रख दे हूँ मैं, हाँ। अउ अब बनाहूँ मैं एक ब्रेड टोती होती लाते नहीं ब्रेड। बटर लगा दे हे। बटर लगा दिए हैं दादा अपन। ब्रेड के साइज छोटे का कि चल? हाँ, छोटे चलही यार। चल जाए, चला पड़ी। अब ये लगत हे एमा आलू के मसाला। छोटे हो गए ब्रेड। चोखा बोलथे एला हमर छत्तीसगढ़ी लैंग्वेज में। अब ये हो गए तैयार। तैयार हो गए। अब एकर ऊपर एक अउ ब्रेड ला चिपका के डालना है तगड़ा। तगड़ा। ये क्या बात है। बस यही बात। ये हो गए का रेडी? वाह, रेडी हो गया। जबरदस्त यार। ठीक है ना? मुंह पानी आ गया देख के। खाए के मन कर दिस। वाओ, क्या बात है। Very talented, bro. पूरा चलत भैया नाश्ता। जोरदार बने, गरम गरम। गर्मी बहुत है लेकिन। वहाँ ले देख सकते हो संगवारी हो, इसने खाथे बैठ के दबा के। अउ मैं तो खा रहे हूँ, ये बस नहीं खाए, ताना मन जाबो दुकान, है ना? त संगवारी हो, हमन आए हन आज ओला के शोरूम में, काबर कि हमर गाड़ी के डिक्की नहीं लगत हे, तेला दिखवाए बर आए हन। का हो गए भाई? थोड़ा देर में, अभी तुरंत बन जी, कोई बड़े बात नो है। तब भाई, कौन सा है? कौन सा चैनल? जेमा प्रॉब्लम आ गई का भाई है, तो ओला देखी, ओकर बाद बनाही। काबर के डिक्की बहुत जरूरी है, हमर मन के सब सामान रखाए रहिथे ओमा। हाँ, सब कीमती सामान। देख सकते हो आप मन, फेंके वाला बात नहीं, पूरा सामान ही पड़े रहिथे। एकर नाम से जो है, एला बनवाना बहुत जरूरी है। संगवारी हो, पूरा मशक्कत करत भाई है, पूरा अपन जिम के ताकत ल इहाँ लगात हे। अउ मोला डर है कि अगर ये सीट है टूट मत जावे की। हाँ, बदल के दी, कोई बात नहीं है। बड़े मैकेनिक आ गए, बड़े मैकेनिक देखत हे, हेड मिस्त्री, डायरेक्ट बेंगलोर से आया लगत भाई है ना जी, दिल्ली से आया कहात हे भैया, देखत हे। नहीं, अपन जगह सोचत नहीं सब ये। संगवारी हो, बना दी तैसे लगत भैया, ले खोल के दिखा। एकदम बंद हो गए। ये देख, ये दे, ये दे, ले लगाओ। क्या बात है, बना दीजिए भैया। भैया ला कंपनी वाला मन इनाम दिही अब, है ना? हाँ, 7000। 7000 वाले। हाँ, ये दे माइक हरे, ये पावर बैंक। सुन ना, ये तो ज़्यादा वो नहीं खींचे ना यहाँ। का जी? हाँ, नहीं, बैटरी नहीं लगाए, बहुत कम। बैटरी नहीं बोला, मतलब बाहर वाला वॉइस ज़्यादा नहीं खींचे। नहीं खींचे। ओमा ऑप्शन दे रहिथे, नॉइस कैंसिलेशन ला ऑन कर देबे, तहन बाकी बाहर के आवाज़ नहीं आए। कत्ता हजार के सेटअप की? 4500 के आथे। ऑनलाइन मंगा कि यहाँ जाके? Offline, offline. दुकान के हमन प्रमोशन करथन ना। हाँ। वही दुकान से खरीदे। वहीं से खरीदे ना हमन। प्रमोशन करे रहे। हमन उनके प्रमोशन पे थे डेली। एमजी रोड से खरीदे रहे होगा? नहीं, नहीं, रवि भवन से खरीदा। रवि भवन। बढ़िया जोरदार माइक है, डबल वाले, सिंगल भी आते हो ना? हाँ, ये डबल है ना, एमा दो ठो है। डेली ब्लॉगिंग के काम में इतना तो डबल ले आना। संगवारी हो, अभी हमन आए हन इंदिरा फैंसी में, काबर कि एला लेना है बिंदी। एकर कुछ ना कुछ टंगेच रहिथे रोज के गा। ये दे। वो क्या ज्यादा नहीं? का ले बर आए ना? मैं बिंदी लूँ और लिपस्टिक भी लूँ। ये दे। एक ठन ले बर आए रहिसे, दू ठन हो गे। अउ कुछ लेना हे? देखा था ना, कुछ पसंद आ गई था, वो ले लूँ। अउ का लेबे यार, होत गे दू ठन। ते त लेत रहिथस हर दो दिन में एक दिन में। हर दो दिन एक दिन में कुछ ना कुछ खंगथे। एक साथ नहीं लेना है, सब ला अलग अलग लेना है। ते तो दिन लाइनर लेके गे रेहेस का यार? अरे वो लेके गे रहे, लेकिन वो मजा नहीं आया। हैं? वो मजा नहीं आया। ये काय मजा नहीं है, इस वाला बात है ओमा यार। नहीं, नहीं, 100 का। तो हवे तो वही यूज कर ले, बाद में ले लेबे। नहीं, नहीं, नहीं। वो अच्छी नहीं लगी। वो एक वो वाला आता ना भैया, स्केच वाला। स्केच वाला? ये स्केच वाला ना। साइड का भी स्केच का, यहाँ भी स्केच का। के रुपया करे? 180। 180 रुपया के? हाँ, मात्र। बाप रे, 180 रुपया में तो साला पूरा स्केच पेन के पैकेट आ जाही रे। स्केच पेन थोड़ी लेना है, स्केच पेन लगा देख सकते हो संगवारी हो, 180 रुपया के अपन आँखी बर ले आईलाइनर है। आईलाइनर किथे एला लगा के मैं और सुंदर लगूं। आईलाइनर किथे एला संगवारी हो। एकर से अच्छा तो स्केच पेन है। हमर गांव में ना, थोकन पैसा मिलातिस त आधा ट्रिप अइसने कोयला गिर जातिस, आधा ट्राली। पर जीवन भर लगातिस तक खतम नहीं होतिस। लेकिन 180 रुपये में। शायद भी कितना सुंदर है, है ना? पसीना निकल गे भैया, एकर सामान लेवत में। हाँ दादा, अतकी कन सामान ले संगवारी हो, अउ ये तीन चार ठन सामान 350 रुपया के हरे। बताओ, लड़की मन के सामान वैसने आते हैं। 350 रुपये में तो मैं जाके बढ़िया से फेस वॉश करा लेते हूँ और बहुत सारा काम कर लेते हूँ, लेकिन 350 में सिर्फ दतके कन सामान ला धर के आए। का हो गया था, लड़की मन के जो प्रोडक्ट रहिथे ना, बहुत कॉस्टली आथे। हाँ, काबर कि ओला तोपना रहिथे ना सब ला, हाँ, त महंगा आबे करही, हाँ, है नी? सही बात है। हाँ। तो संगवारी हो, मैं तैयार व्यार हो गए हूँ मम्मी के घर से। रेडी वेडी होए के बाद में हमन जाथन एक ठन प्रमोशन में, वो भी खाए पिए के, मस्त फोकट में खाबो और पैसा लेके प्रमोशन करके आबो। शाम के नाश्ता के तो जुगाड़ हो गए, कैसे जी? यस, शाम के जुगाड़ हो गए नाश्ता के। अब हमन जात हन, अभी सुत के उठे संगवारी हो, मौसम एकदम बदली वाला हाँ भाई, मौसम ला तो देखो, एकदम बस मत गिरे, काबर कि हमन टू व्हीलर में हन ना। हाँ। नहीं फंस जाबो। फंस जाबो, नहीं गिरे। और गिरी तो रुक जाबो, का दिक्कत क्या दिक्कत है? सही बात है, बहुत जगह है। अरे बहुत जगह है। बहुत जगह है। संगवारी हो, जो चीज़ के डर रहिस हे, वही चीज़ होना चालू हो चुके हे। पूरा आंधी तूफान आना चालू हो चुके हे। अब हमर मन के हालत खराब हो, तो कैसे जाबो करके, वो फिर इंदिरा में रुकवाए हे भाई। फिर ये लगा आईलाइनर मंगाए रहिस हे, तो अभी आए करके, तो ये ले बर रुके, ले लिए। ठीक है। तो संगवारी हो, आप मन मौसम के हाल और बेहाल ला देख सकत हो, कतका एकदम आंधी तूफान चालू हो गए। मोला तो समझ में नहीं आते कि वो प्रमोशन हो भी पाही या नहीं हो पाही। ता करबो भैया, किसनो करे करना है। करना तो है, लेकिन अबे मोर मुंह ला मत दिखाना, मौसम ला दिखाना। मोर आँख में कचरा आ गया। दादा। तो संगवारी हो, अभी मैं ना आईब्रो पेंसिल ले बर रुके रहे हो, ओकर बाद ना ये कान के भी ले हो। देखे संगवारी, मैं तुम्हारा दिखाते जे रहे हो ना, बोले ना आईलाइनर ले, कुछ ले बर रुके करके। पेंसिल, ब्राउन वो दे यार। और साथ बोलो मंगाए रहिस हे, वो बोलिस हे कि शाम के आही करके। हाँ। पुलिस नहीं है, इला देख लो आप। त कैसे भूल जाऊं? त संगवारी हो, भगवान के डीजे चालू हो चुके हैं, कड़कड़ किड़किड़ कुड़कुड़ किड़किड़ चालू हो गए हैं। और हमर मन के हवा होवत हे कसम से। नजारा देख लो आप मन, ये हरे हमर मन के रायपुर के सबसे फेमस जगह बूढ़ा तालाब। अरे बाप रे बाप। संगवारी हो, पानी चालू हो चुके हे, जेला नहीं होना रहिस, वही चीज चालू हो चुके हे दे। यार, हो गए, पूरा बंटाधार हो गए। पूरा कहानी हो गए दे। ओकरे नाम से रुके ना मना, नहीं तो भीग जाबो दे। जाना ही मेरे सामने। जाना है दे, दे, दे। पानी उड़ा डाल धर ले संगवारी हो। अब हमन ला किनारे होए लगही, थोड़ा लोचा है। पानी जो है बने चालू हो गए है, बढ़ गए है भाई। रुक के हमन बढ़िया करेन। अबे खड़े दूसर के दुआरी में, अब महू खड़े हों दूसर के दुआरी में। त संगवारी हो, बारिश जो कि है वो बंद हो चुके है, त हमन निकलत हन, त हमन निकलत हन अब प्रमोशन बर। काला दिखा। संगवारी हो, कोन किथे कि ओला के डिस्प्ले काम नहीं करे पानी गिरे के बाद, देख सकत हो आप मन। हाँ, तो पासवर्ड ला थोड़ी ना बताए पड़े। काम करथे। ये देखो, एक बार में काम करिस हे। अइसने फोकट बदनाम कर दे लगथे ओला ला। ठीक है, ओला सक्सेस नहीं है, लेकिन ते आगे कर भैया, तब बैठूँ, पूरा छपाक हो जाऊँ नहीं तो। त संगवारी हो, एक आवत हे बर्गर, अउ बर्गर बहुत टेस्टी हे। पूरा मुंह छबड़ा गे मोर, ऐसे छबड़ा गे, सही छबड़ा हे तोर मुंह। सही छबड़ा ना। त आप मन ला भी अइसन टेस्टी बर्गर खाना हे त इहाँ आना हे, व्हाइट हाउस में हवय, फूड 51 में। अरे चौका देखा था जब। अब मैं दूसर ऑर्डर के इंतजार करत हूँ। एक से अपना पेट नहीं भरता, अपन खाना तीन चार प्रकार का। दादा रे। ओका। अभी आही मैगी, ओकर बाद आही फ्रेंच फ्राइज, ओकर बाद आही कोल्ड कॉफी। क्या बात। मौसम की मजे ले। पूरा मौसम ला देखो संगवारी हो, क्या सुहाना मौसम है व्हाइट हाउस में, एक नंबर। ते का देखत हस एती यार? दे, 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 मोर ऑर्डर आ चुके हे। अरे बाप रे। संगवारी हो, मैं बनात हूँ, ये खात हे। संगवारी, एक झन मस्त सुंदर के मोला एक झन फैन मिल गए हे। का नाम हे? सुमन। सुमन नाम। सुमन नाम हे। सुमन फूल की तरह एकदम खिल गए। हाँ, पूरा खिल गए हे। दीदी से मिल के बहुत ज्यादा खिल गए हो। का बात हे। वो खाए बर आए हमर मन के साथ में। एकर ऑर्डर आवत हे। हाँ। अउ हमन जूठा कर रहे हैं। मतलब हम लोग कर? हाँ, अच्छा, ठीक। ये देख, ठनाऊ आगे। भाई चीन ले रहा हो, बहुत स्मार्ट हे लड़का। वाह। हमर मन के प्यार ला ककरो नजर मत लगे संगवारी हो। एकरे सेती अब नजर नहीं लगे। तोर हाथ ले कैसे नजर लग जाए? राइट। के ते है ना, काला टीका है, काला टीका। और मैं हाँ, जादू की पुड़िया हूँ, जादू की पुड़िया। जहाँ भी जाता ना, पूरा बिखेर देता हूँ जलवा, है कि नहीं छोटू? तो संगवारी हो, नाम सिर्फ मोर रहिथे कि प्रमोशन हे, लेकिन खाथे पूरा ये मोटू हा। देख लो, पूरा मोटू सेठ हा खा खतम कर देथे। और मैं तो सिर्फ दिखावा बर एक दो बाइट खात हूँ वीडियो में, बाकी कुछ नहीं मिले मोला। पूरा ये खा खतम कर देथे, देख लो। गलत बोला। एकर पहली भी दो तीन आइटम खा चुके हे और यूल खावत हे, मोला कुछ नहीं मिलने वाला है। नहीं खा सके वाला मोला देथे। चल ना, सब खा लेथों मैं, हाँ, सब खा सकत अभी दे दे, ठीक है ना? कॉफी मोला नहीं पिला पिए बर। कॉफी का खोकर को खाता था तो कहाँ मिली तोला कॉफी? तबो ढकेली, तबो ढकेली ना, गेम देवत हे, दिमाग से बात करत हे। देख ले, मैगी पूरा खात हे, एक बार भी ये नहीं कि इज्जत से पूछ लो। ये ले बेबी। का बेबी, बेबी यार? चलो ठीक है, अब दे दी, हटा गुस्सा ला, शांत कर ले। हाय। हेलो दीदी। हाय, क्या नाम है आपका? जैना। जैना, बहुत प्यारा नाम है यार। तो संगवारी हो, ये है मोर एकदम क्यूट से फ्रेंड, फैन एकदम प्यारी सी क्यूट सी। और कहाँ रहते हो? हरिभूमि तरफ। अच्छा, हरिभूमि तरफ। संगवारी हो, ये लइका बहुत टाइम के शर्मात रहिस हे आए बर, फाइनली आ गए डेयर करके। और डेयर करके आए करो, कोई डायरेक्ट बात नहीं है, हमन बहुत अच्छा से फोटो खिंचाथन और कोई इसे कोई बातें नहीं रहे डरे वाला। संगवारी हो, लाइट चल दे हवय और लाइट जाए के खाना पीना बंद नहीं हो दुख इतना ज्यादा है, ओकर साथ भाई मन इतना सपोर्ट करत, देखा तो पूरा फ्लैश जला के। ये होथे का छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया मन भले बर्बाद हो जावे लेकिन दूसर के साथ देना नहीं छोड़े। सही बात। पाछू डहर लाइट नहीं है लेकिन लाइट सामने डहर दिखाना जरूरी है। दिखाते मोर ऊपर पूरा फोकस करे। देख सकते हो ना संगवारी हो, ये भाई इहें काम करथे और ये बोलत हवय, मतलब मोला बताइस हे पर्सनली कि भैया मैं सोचे नहीं रहूँ कि कभी दीदी से मिल लूँ करके, लेकिन भैया बताइस हवय शॉप के ओनर हा कि दीदी आवत हवय वीडियो बनाए बर करके, त ये बोलिस हवय कि भैया आज तो मैं फोटो खिंचा के ही रहूँ करके। का बात है भाई, भाई बहुत शर्माथे और बोले हे मोला पहले कि कुछ मैं बोला नहीं वीडियो में करके, लेकिन बोलना तो पड़ही भाई। का नाम है तेला त बता, नाम ला त बता यार। देख, ज्योति प्रकाश साहू नाम है भाई के, भाई रहिथे अमलेश्वर में और एकरे मन के एरिया में होने वाला है प्रदीप मिश्रा जी के कार्यक्रम, है ना? जाए बर मत भूलो संगवारी हो, सब झन ला पहुंचना है अमलेश्वर। हाँ, ठीक है, चलो फोटो ले लो भाई, ले ले ले, फोटो ले, फोटो ले। नहीं, फोटो सेल्फी नहीं। संगवारी हो, ये आज फिर अपन कपड़ा ल बदली करवाए बर आए हे और मैं खड़े हूँ बाहर में, दूसरा लेके आही है लगत है टॉप, तब तक बाहर में वेट करूँ करके खड़े हूँ। और इहू मेरे का फैंस मन मिल चुके हवय, ये दे, ये दे मन हरे, ये दे हाय करत हे। अभी ओमन फोटो भी खिंचाही लगत हे, अभी ओमन फोटो भी खिंचाही लगत हे। अब देखथन का होथे तो। एती खुसरे हे मैडम। संगवारी हो, हमन ला एमेर मिलिस हे एक झन फैन। का नाम है भाई आप मन? पप्पू साहू। अरे वाह, बढ़िया। ये नहीं तो? हाँ, अउ पहचान डरिस हे, हाँ, देखो, ट्रैफिक में रुके रहे, तब वो भाई ये पहचान गइस हे एकदम नाम से ना। हाँ, हाँ, हाँ। अरे ऐसे का? अरे नहीं, मैं ध्यान नहीं दे पाऊँ जी। का नाम है आप मन के? निखिल साहू। निखिल साहू, छत्तीसगढ़ी अच्छा ना? हाँ? छत्तीसगढ़िया हो ना? छत्तीसगढ़िया प्योर। हाँ, प्योर शुद्ध छत्तीसगढ़िया। अच्छा। त संगवारी हो, हमन आयन चिप्स ले बर, ये दे तेकन छांट रहे हन। अउ ये भाई हमन ला चिन्ह रिस। का नाम है भाई तोर यार? प्रेम। अरे, प्रेम नाम है, इंस्टाग्राम में देखे हो कहा थे ना जी? हाँ। इंस्टाग्राम में देखे भाई हमन ला। अउ हम ये गांव में रुके हैं अभी, बनपुरी के पास में। त संगवारी हो, ये सामने जो गाड़ी जात हे, फुल लोड हे। अउ गाड़ी चले ला आप मन देख सकत हो, कैसे लहरावत हे। भैया चलात हे, एती ओती, एती ओती करत हे। देख ना कैसे करत हे। फुल नशा में अगला ले दे घर पहुंची लगत हे। देखना, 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 ओकर चले, देखना। ये, ये, ये। त संगवारी हो, आप मन ला आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू, काबर कि आज रहिसे हमर मन के एकदम मस्ती भरा ब्लॉग। अगर आप मन चैनल में नए हो तो जल्दी जाओ, हमर आईडी ला सब्सक्राइब करो, और हाँ, एक से एक कमेंट करो संगवारी हो, काबर कि आप मन के कमेंट से ना हमन मोटिवेट होतन। बहुत अच्छा लगथे कि आप मन अच्छा अच्छा कमेंट करथो, अइसने कमेंट करे करो, जल्दी से जाकर आईडी ला सब्सक्राइब कर लो। तो मिलथन कल के ब्लॉग में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।